त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन ह? आशा करता हूँ कि सब बढ़िया होहू, मस्त होहू। मैं भी मस्त हूँ। त स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग वीडियो में। अउ अभी सुबह के समय है संगवारी हो, मैं बनात हूँ अभी खाना। माँ मन ह गे, कथे आज लास्ट वाला धान मिंजाथे, त मिंजे बर गे हवे, गे रहिस हवे। अभी जस्ट आइस हवे, धान ला लावत हवे। त मैं ह अभी बनात हूँ भात ला, सब्जी ह बन चुके हवे। का कथे, मुरई भाजी अउ गोभी भाजी मिक्स हवे। लाखड़ीदार में बना हे, कई तरफ तिवरा बोलथे ओला। त काकर काकर ती तिवरा बोलथे, तेन ला कमेंट में बताहू। ए दारी मतलब अभी इस बार हमर ती नई बोआ हे, वैसन उन्हारी भी तिवरा के बटरी वटरी के बोथे ना, त अइसन नई बोआ हे संगवारी हो। काकर काकर ती बोआ हे, तेन ला बताहू कमेंट में। हमरो ती बोआए पर ना अब छेका नई रहा है, का कथे, गरु गाय के इसे कहिके नई बोए, सब बंद कर डरिस, मतलब बोआत रहिस पहली, त अब नई बोए। त काकर काकर ती बने हवे, मतलब बोए हव हो, तेला कमेंट में बताहू। त मैं ह बनात हूँ भात ला। एदे भात बनात हूँ, तेन ह डबकत हे, मतलब पकने वाला हवे। त अउ एदे सब्जी ह बन गे हवे, बघार भी उतार डारे हूँ। दे भाजी अउ लाखड़ीदार डला हवे हे। हमन ह दुकान ले लाके बनाथन, काबर कि हमर मन घर नई होए ना, मतलब बोत नई रहिस हवे। पहली बोवत रहिस हे, पर अब नई बोए। त मन ह ना, हमला जब बनाना रहिथे ना, मतलब भाजी वाजी में डालना रहिथे, त का कथे, दुकान से लाके डालथन। त ये अभी दुकान के ही हरे संगवारी हो। त बने रहो आप मन ह मोर वीडियो में। अभी काय काय करहूँ तेन ला दिखाहूँ। ज़्यादा लंबा नहीं बनाओ, छोटे से ही बनाहूँ, काबर कि ज़्यादा लंबा में भी देखइया मन ह, जैसे कि आप मन ही भी बोर हो जात हो, तेकर सेती नहीं बनाओ ज़्यादा कुछ। मोर पास ज़्यादा कंटेंट नहीं रहे ना, तेकर वजह से मैं वीडियो नहीं बनाऊँ, मतलब बहुत कम बनात हूँ, कोई कोई दिन ही बनात हूँ। त आप मन ह मया दुलार बनाए रखे करो संगवारी हो, सपोर्ट करहू मोला। तो संगवारी हो, मैं खात हूँ कुछ स्पेशल चीज। दे, काय बोलथे एला, पेउस। मोर बहिनी घर जो है ना, गैया बछड़ा जमने हे, त वो है ना, धराए रहिस हवे हे, धान मिंजे बर आए रहिस आज, त ला हवे, तेला मैं ह खाहूँ करके निकाले हूँ, अभी खाहूँ। त मोला बहुत अच्छा लगथे। अउ कोन कोन ला पेउस पसंद हे, कमेंट में बताहू। देखो संगवारी हो, एकदम बहुत दिन बाद खाए मिलत हवे हे। अउ हमर घर तो गैया वैया नहीं हवे हे, त गैया वैया रहिस पहले, त अब खाए ला मिले, अब तो नहीं मिले, त भेजवा हवे हे, त खाहूँ अभी मैं ह। कोन कोन ला पसंद हेवे, अउ आप मन तेल का बोलथो, तेन ला कमेंट में बताहू। अउ कोन कोन ला पसंद हे, तहू ला कमेंट में बताहू। बहुत मोला दूध ह पसंद नहीं रहा है, दूध से बने कोई भी चीज ह, त मोला अच्छा लगथे, मैं दूध ला भी पी लेथों। पसंद नहीं है वाला बात नहीं है, मोर करा कुछ भी चीज है दूध से बने वाला, सबला खा लेथों मैं ह, पी भी लेथों दूध ला। ये दे, आपो मन खा लो, एकदम मस्त लागे संगवारी हो। मीठा थोड़ा कम हो गया हवे, एक कन मीठा रही, वो एकदम अच्छा लगे रहतिस। त कोन कोन ला पसंद है, तेला कमेंट में बताओ आप मन ह। मैं खाता हूँ अब। तो संगवारी हो, मोर टोकन काटे वाला काम मिल गया हवे। तभी काटू के धरे हूँ, ये माँ के फोन हरे दे। अभी 9:30 नहीं हो हवे हे, 10 मिनट बचे हे, त 9:30 के इंतजार करत हूँ संगवारी हो, होही जब तक काटू करके। मिले नहीं जगह, सब बुक हो जाथे। 2-3 दिन हो गए, एकर कटतेच नहीं है। मैं कल माँ के काटे हूँ, मतलब ओकर ह कट गए, लेकिन एकर खुलतेच नहीं है, त आज अउ ट्राई करहूँ बस, फिर अउ देख देबे। आज जैसे कि किहिस हे त एकर दादा पड़ोसी वाला हरे, त आज बस देखहूँ ऐसे कही के लॉगिन करे हूँ माँ के फोन में, ये दे। त काटहूँ अभी फिर। चलथों बाहर ती बैठूँ एक कनिक। धान सब ह रखा गे हवे। ए दे आधा ह एकर रखा हे, ओ आज के हरे ओकर रखा हे तेहा। ए दे इहाँ रखा हे, बाकी सब ह धान हमर अतरे हरे। ओ ह रखा हे ते आज के हरे। अउ आज मैं छिलिस ते ओ स्कूल वाला चावल ए माँ मन के, यहीं से ले जाइस, अभी ला के रखिस, नहीं रखत रहिस यहाँ। अउ ये मन ह अभी धान हरे पूरा हमर। ओदे ह बबा के हरे, हमर पड़ोसी बबा ह नीचे रखे हवे, रख दे हवे, त नीचे हवे ओकरो धान ह। बाकी सब हमर हरे, त अभी बाहर ती बैठूँ तो ओकर काट के निकलत हे। संगवारी, मैं आप मन ला गुड न्यूज़ बतात हूँ, आप मन बर नहीं, हमर मन बर गुड न्यूज़, लेकिन अभी बस हरे। ते संगवारी हो, नल लगा हे ना, ओमे से पानी आवत हे। बस अभी चालू करके देखत होही, मतलब कहीं लीक वीक होत हे का, पाइप वाइप ह, मतलब काकरो काकरो में पानी नहीं आथे, काकरो काकरो में आथे, त चालू करके देखे होही त आवत हे। एदे बाल्टी भरिस त वो भी टेका हूँ, त ओला वहू भरत हवे। बस कुछ समय बर चालू होए, अभी पूरा तरह से चालू नहीं होए संगवारी हो। ओमे ना टोटी नहीं लगा हे अभी काकरो में नल टोटी, त लगाही ओकर बाद में चालू होही। बस चालू करके देखे हावे हे, त अइसने पानी हमरो मन घर आही संगवारी हो, तहन हमन नल जाए नहीं पड़े। अउ वैसे भी हमला पानी के दुख नहीं है, काबर कि हमर घरेच पास में हवे ना नल ह, त जाके ला लेथन हमन ह। तभी से अब घर में पानी रहे के खुशी सुविधा आप मन ल पता होही। काकर काकर गांव में गली कनेक्शन वाला नल ह चालू हो गए हावे, तेन ला कमेंट में बताओ। बहुत दिन के बने हे संगवारी हो टंकिया, लेकिन अभी तक के चालू नहीं हो हावे हे। अब चालू होही ऐसे लगत हे, लेकिन अभी नहीं होए। कभी अभी नलेच टोटी नहीं लगा है तो कहाँ से चालू करही? तो संगवारी हो, बताहू आप मन के गांव चालू होए हे कि नहीं होए हे। ला, मैं पानी ले लेती हूँ, बाथरूम में डाल, बाथरूम की बाल्टी मन में भरहूँ। तो संगवारी हो, मैं बैठ गई हूँ खाना वाना खा के, बदरा फुने ला। ये दे फुनत हूँ धान के जो मतलब लास्ट लास्ट में निकलथे ना ते वाला कचरा, धान ला अलग करे बर करके फुनत हन। फिर नहा के आहूँ मैं भी ह। मितांश, मितांश, ये देख, ये दे बाबू। देखा बाबू कैसे खेलत हे, हमर पड़ोसी लइका हरे, सब झन पाथे एला, मैं भी पाहूँ करके आ रहे। तो संगवारी हो, फाइनली मैं नहा के आ चुके हूँ, बाल धोए हूँ, दिन धोए रहे हो ना, तब फिर आज अउ धोए हूँ। अउ ना मैं संगवारी हो खाना खाए भुला गे हूँ सुबह, अभी याद आइस, भूख लगिस ना, तो अभी याद आइस कि मैं आज तक खाना नहीं खाया। फेमस ला खाओ ना सुबह, त ना खाना चला खाए बर भुला गे हूँ। त अभी खाऊँ संगवारी हो, भूख लगिस तब खाना के याद आइस कि मैं तो आज खाना ही नहीं खाऊँ। त अब खाऊँ मैं खाना। त संगवारी हो, रात के बेरा खाना बने चलत हे, आखिरी कोठा के सेती मसाला वसाला पीसे जार हे, पर रखा हवे। ए दे अंडा चम्मच ए नई खवैया बर कुकरी भी बने हे, मैं दिखात आप मन ला। कुकरी साग अउ पूड़ी अउ बड़ा भी बनत हवे हे। आज नोनी तेला ही बैठे हवे। नोनी, शकल दिखा, कैसे लागत हे? मस्त, मस्त लागत हे। अच्छा, अच्छा लागत हे। अउ काकर काकर घर अइसने लास्ट तक दिन बनाथो, तेन ला कमेंट में बताहू। पूरा और याद हवे यहाँ दे। तो संगवारी हो, खाना वाना बना के बस खाना बस से ज़्यादा लंबा वीडियो नहीं बनाओ। अब ओमन ह बोर हो जाहू, बस बताहू काकर काकर घर अइसने आखिरी कोठार में रोटी वोटी बनथे तेन ला। अउ का कहते, मोला कंटेंट नहीं मिले ना, ओकर वजह से हाँ, वीडियो ला लेट लेट से अपलोड मतलब बनाथो। त त ज्यादा लंबा नहीं बनाओं, इहें तक के रखथंव। वीडियो कैसे लगिस हे तेन ला कमेंट में बताहू, पसंद आइस होही त लाइक करहू, शेयर करहू अउ चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। मया दुलार बनाए रखहू मोर वीडियो में अउ अइसने ही सपोर्ट करहू, ज्यादा से ज्यादा शेयर करहू संगवारी हो। मोला सपोर्ट के बहुत ज्यादा जरूरत हे। त मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।